बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन जहदिल बलाइ व दरकिश शिक़ाइ व सूइल क़ज़ाइ व शिमाततिल अअदाइ। रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा। रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा। रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा। आमीन या रब्बल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह, आज जुमातुल मुबारक है और हमेशा की तरह जुमातुल मुबारक में हम सीरत सहाबियात के मौजू पर रोशनी डालते हैं। आज जिस रोशन बाप का हम जिक्र करेंगे वो है हज़रत सफिया बिन्ते अब्दुल मुत्तलिब। आइए इनका जिक्र खैर करते हैं। इनका नाम सफिया और अब्दुल मुत्तलिब जो हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दादा थे, उनकी बेटी थी। माँ का नाम हाला बिन्ते वहाब था जो हजरत आमिना हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वालदा मालिका की हमशीरा हैं। इस बिना पर हजरत सफिया रज़ी अल्लाह तआला अन्हा हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फुफ्फी होने के साथ साथ आपकी खालाजाद बहन भी थी। हजरत हमजा रज़ी अल्लाह तआला अन्हु हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचा भी हाला से पैदा हुए, इसलिए वो और हजरत सफिया हकीकी बहन भाई थे। अबू सुफियान बिन हर्ब के भाई हारिस से शादी हुई, जिससे एक लड़का पैदा हुआ। इसके इंतकाल के बाद हजरत खदीजा रज़ी अल्लाह तआला अन्हा के भाई अवाम बिन खुवैलद से निकाह हुआ, जिससे हजरत जुबैर रज़ी अल्लाह तआला अन्हु पैदा हुए। 40 बरस की उम्र हुई तो हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात हुई। हजूर की तमाम खुफियों में ये शर्फ सिर्फ हजरत सफिया रज़ी अल्लाह तआला अन्हा को हासिल है कि उन्होंने इस्लाम कबूल किया, और सही रवायत में भी है कि उनके सिवा हजूर की कोई खुफी ईमान नहीं लाई। हजरत जुबैर रज़ी अल्लाह तआला अन्हु के साथ हिजरत की। ग़ज़वा उहद में जब मुसलमानों ने शिकस्त खाई तो वो मदीना से निकली। सहाबा से अताब आमेज लहजे में कहती थी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को छोड़कर चले गए हो। हजूर ने उनको आते हुए देखा तो हजरत जुबैर को बुलाकर इरशाद किया कि हमजा की लाश न देखने पाए। हजरत जुबैर ने हजूर को ये पैगाम सुनाया। बोली कि मैं अपने भाई का माजरा सुन चुकी हूँ, लेकिन खुदा की राह में कोई ये बड़ी कुर्बानी नहीं। हजूर ने इजाजत दी तो लाश पर दी। खून का जोश था और अजीज भाई के टुकड़े टुकड़े बिखरे थे, लेकिन इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन कहकर चुप हो गई और मकसद की दुआ मांगी। वाकया चूंकि निहायत दर्द अंगेज था, इसलिए एक मसीहा कहा, जिसके एक शेर में हजूर को इस तरह मुखातिब करती हैं कि आज आप पर वो दिन आया है जिसमें आफताब स्याह हो गया है, हालांकि पहले वो रोशन था। ग़ज़वा उहद की तरह ग़ज़वा खंदक में भी उन्होंने निहायत हिम्मत और इस्तक़लाल का सबूत दिया। अंसार के किलों में फारिअ सबसे मुस्तहकम किला था और हज़रत हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु का था। किला यहूद बनु कुरैज़ा के आबादी से मुत्तसिल था। मस्तूरात इसी में थी और इनकी हिफाजत के लिए हज़रत हसन मुतय्यन कर दिए गए थे। यहूद ने ये देखकर कि तमाम जमीयत हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ है, किले पर हमला कर दिया। एक यहूदी किले की फाटक तक पहुंच गया और किले पर हमला करने का मौका ढूंढ रहा था।
حضرت صفیہ نے دیکھ لیا، حسان سے کہا کہ اتر کر قتل کر دو، ورنہ یہ جا کر دشمنوں کو پتا دے گا کہ حضرت حسان کو ایک عارضہ ہو گیا تھا جس میں ان میں اس قدر جبن پیدا ہو گیا تھا کہ وہ لڑائی کی طرف نظر اٹھا کر بھی نہیں دیکھ سکتے تھے۔ اس بنا پر اپنی معذوری ظاہر کی اور کہا کہ میں اس کام کا ہوتا تو کیا یہاں ہوتا۔ حضرت صفیہ رضی اللہ تعالی عنہا نے خیمے کی ایک چوک اکھاڑ لی اور اتر کر یہودی کے سر پر اس زور سے ماری کہ سر پھٹ گیا۔ حضرت صفیہ واپس آئی اور حسان سے کہا کہ ہتھیار اور کپڑے چھین لاؤ۔ حضرت حسان نے کہا جانے دیجیے، مجھ کو اس کی کوئی ضرورت نہیں۔ حضرت صفیہ رضی اللہ تعالی عنہا نے کہا اچھا جاؤ اس کا سر کاٹ کر قلعے کے نیچے پھینک دو تاکہ یہودی مرغوب ہو جائیں، لیکن یہ خدمت بھی حضرت صفیہ رضی اللہ تعالی عنہا ہی کو انجام دینی پڑی۔ یہودیوں کو یقین ہوا کہ قلعے میں بھی کچھ فوج متعین ہے، اس خیال سے پھر انہوں نے حملہ کرنے کی جرأت نہ کی۔ سن 11 ہجری میں حضور صلی اللہ علیہ وسلم نے انتقال فرمایا۔ حضرت صفیہ کو جو صدمہ ہوا اس پر ایک مرثیہ لکھا کہ حضور صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی وفات پر اے آنکھ خوب آنسو بہا۔ حضرت صفیہ رضی اللہ تعالی عنہا سن 20 ہجری کو فوت ہوئی اور بقیع میں دفن ہوئی۔ اس وقت ان کا سن 73 برس کا تھا۔ اللہ تعالیٰ ان کی قبر پر کروڑہ رحمت نازل فرمائے، آمین ثم آمین۔ اللہ تعالیٰ عمل نصیب فرمائے، بہادری اور جرأت نصیب فرمائے، ایمان کی سلامتی عطا فرمائے، مضبوط عقیدہ نصیب فرمائے۔ اللہ تعالیٰ ہم سب کی خیر فرمائے، حضور کی ساری امت کی خیر و مغفرت فرمائے، آمین یا رب العالمین۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ساقي شجرون طاق الحجر شق القمر بإشارته انگلی کے اشارے تیڑ چلے ایجاز سے پتھر بول اٹھے اور چاند ہوا ہے دو ٹکڑے انگشت کے ایک اشارے